लजिया मोरी राखियो। अबके डोरी हाथ या। और नहीं कोई आसरो। हाँ। म्हारे आप बिना रघुनाथ। जय हो। जय हो भगवान की। एक मेवाड़ को सेठ जी हा। सेठ जी किंग। तो सेठ जी कहे, हाँ। कोई बात की कमी कोनी, अंदर लक्ष्मी तो घणी। बोली अटेची में। बांके दो तीन बातां की कमी भी ही। हाँ, घाटो हो बांके कुछ। एक तो सेठ जी के संतान कोनी हा। ए वाह वाह, ना पुत्र आवे। सेठ जी ने कानां हूँ सुणीजतो कोनी, बहुत ही नहीं के समान सुणीजतो। ऊंचो सुणीजतो बांके। सपा कनार के ताक। हाँ। जरा सुणीजतो। या। ए जकी गड़बड़ बचपन सूं ही। या। सेठ जी। हाँ। दवाई सूं। हाँ। देवी देवता सूं। हाँ। घणा ही भटक्या। हाँ। फर्क पड़्यो ही कोनी। या। सेठाणी ने नहीं के समान दीखतो। ए पीछ उडेड़ा बींका। या। भगवान की दया सूं। हाँ। अब सेठ जी निराश होगा। ए दुखी हो गया बे। वही लाई। सोच्यो अब तो। हाँ। कारी लागे कोनी। या। अरे हूण जी उसी कियो। वाह वाह। उणने कांई है कि रामदेव जी महाराज को अवतार हुयोड़ो हो। ए बाबा। तो आंधा ने आंख देता, पांगळां ने पगल्या देता, कोढ़ियां का कोढ़ झाड़ता। या। और सच्चा मन सूं अगर कोई मनावे, हाँ। तो बाबा का परचा आज भी यही है। ए, हाजरी हजूरी है। मां भादवा को मेळो। ए बाबा। जातरी गाता बजाता। हाँ। बे सेठ जी की कोई मकान हो या हेली बठे को निकळ्या। अच्छा। सेठाणी जी सोच्यो। हाँ। के कोई देवी देवता की धूप अगरबत्ती है, कोई झालर शंख नगारा बजावे, बे शाम की टेम बजावे। हाँ, ये दिन कियां बजावे आज? लेकिन ये तो चालू ही राख बोलिया है। ए बाबा। पूछ्यो रे भाई। हाँ। थे गाता बजाता सी जा रिया हो? हाँ। कियो सेठाणी जी, म्हे तो जावां रामदेव रा। अच्छा। तो म्हाके कोई फायदो है जो सबळा ही जावां कियो परिवार का। हाँ। तो कियो भाई, म्हाके ही कोई गड़बड़ है अगर फायदो हो जावे तो। हाँ, खासा दिनों। जो बात बताई। हाँ। कियो सेठ जी ने तो कानां हूँ सुणीजे कोनी, मने कियो आंख्यां हूँ नहीं के समान दिखे। वाह, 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 वाह। अन धन तो घणो ही है। अरे। लेकिन बीने केवट वाळो कोनी। ए, उकाळो कोनी कोई। तो जती सती कियो। हाँ। के सेठाणी जी, म्हाने तो विश्वास है। ए, कॉन्फिडेंस। या। अगर थे टाइम टाइम। हाँ। ज्यादा नहीं तो कियो म्हाने विश्वास है, धूप अगरबत्ती चालू कर दियो ने। अच्छा। तो बापजी कोई कोई कोनी लेवे कियो यां। वाह, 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 वाह। पाछी बवड़ावे कियो। या। क्यों कांई है के बांके। हाँ। बी टाइम का देखो भगवान कांई फायदो करे। हाँ। कांई वार्ता बणे। बणे सा। वाह भाई। आहा, हेलो म्हारो सांभळो, द्वारका आळा नाथ बापजी, हेलो म्हारो सांभळो। रुणिचा आळा सा। ओ हुक्म करे तो थारे आवूंला दरबार। रामदे जी राजा। ए गढ़ रुणीचा माई बाजे अनहद बाजा, मारो एनो सांभळो राज, मारी अरज। ए हो जी, जियो जी। वाह भाई। देखिए। आंधळी बीराणी, बेरो साहूकार बापजी, आंधळी बीराणी। बेरो साहूकार। ओ पुत्र बीन बांको होयो जमारो जाय, मारो एनो सांभळो राज, मारी अरज। अच्छा। सांभळजो रामा पीर जी। ए है जी, जियो। आय आंधळी बीराणी, बेरो साहूकार बाबा, आंधळी बीराणी। बेरो साहूकार। आपकी है लीम धण्या की सेवा लीनी ढाब, मारो एनो सांभळो राज, मारी अरज। ओ हा ओ का बाबा अजमल घरी अवतार, धणी मेतल का भरतार, बाई पदमत बाई का बीर, बाबा चढ़ो भगत की भीड़, मारो एनो सांभळो राज, मारी अरज। बोलो महाराज कुंवर की जय हो। हेलो मारो सांभळो हिंदूपत राव। बाबा। हुकम करे तो किशन दरबार का पुरुषा उलांपा आवे। आंधळी बीराणी बेरो साहूकार। अरे। पुत्र बीने बाबा आलो जमारो जाय। वाह, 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 वाह। आंधळी बीराणी बेरो साहूकार। हाँ। आपकी है लीम धण्या की सेवा लीनी ढाब। ढाब। बा जातरिया का केबा हूँ। हाँ। सेठाणी मन में विचार करियो। अरे। कियो दुख पावे ने। हाँ। जे शब्द आप जाए जो सेठ जी तो कियो गाडा धापगा। अरे आपां, हाँ। आपां ने धूप अगरबत्ती करनो पड़सी, पण सेठ जी के छाने करनो पड़सी। ए बाबा। तो भगवान की दया सूं हाँ। सुबह शाम दो अगरबत्ती लगावे। ए बाबा। या तो सेठ जी के हाँ। आया के पहली लगा देवे। या। और सेठ जी रेवे ना सो जाए जद लगावे। ए आपकी अलग ही करे बक्सा में। महाराज कुंवर सोच्यो। बाबा। कि देखो, काई तरीका हूँ अगरबत्ती हो री है। वाह, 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 वाह। काई संकट है। या। तो पहली कियो आपां आंकी सूना कियो। वाह, वाह। तो काई द्वारकानाथ भगवान जावे। बाबा। और काई सपना में दर्शन देवे। या। और काई दोए तीने बातां कहर जावे और काई बातां। बड़े सा। हाँ। ए भगवा पचेवड़ी, हाथ में गेड्यो रे बापजी, भगवा पचेवड़ी। ओ सेठाणी के सपने आया रामदेव जी राजा, मारो हेलो सांभळो राज, मारी अर्जा सांभळजो रामा पीर जी। ओ या। या। आयो ले बीराणी, अकर आखा बांध बावली, ओ ले बीराणी। अकर आखा बांध। हाँ, तू ही तो बांध, सेठ जी के बांध। ए नोवे महीने पुत्र हुए परवाण मारो हीरो, सांभळो राज मारी अरजा, सांभळजो रामा पीर जी। या। वाह भाई। हाँ। जाओ। हाय आंधळी बीराणी ने सूझ बाई लाग्यो, सुणबा लाग्यो साहूकार। ए सुणबा। ओ नोवे महीने बाके पुत्र हुयो परवाण मारो हेलो, सांभळो राज मारी अरजा। वाह भाई। आहा ओ के बाबा अजमल करियो पार, राणी नेतल का भरतार। सांभळो राज मारी अरजा, सांभळजो रामा पीर जी। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। बोलो सालासर दरबार की जय हो। भगवा पचेवड़ी हाथ में गेडियो। गेडियो। सेठानी के सपनाया महाराज कुंवार। वाह वाह। साधु संत को रूप के मायने बाने दर्शन दिया। या। सेठानी ने आवाज आई। अरे। और वो रूप भी दिखे कि वो आप जी कुण हो? हाँ। कि मैं तो रुणीचा हूँ आया, लेकिन तू एक काम करजे। हाँ। तने दो तीन बातां कहवां, जका की समझ ले बात। या। बोलो बापजी। हाँ। क्यों तने आंख्यां हूँ दीखबा लाग जासी। वाह वाह। धूप अगरबत्ती चालू करिए ने। हाँ। तो क्यों मैं फायदो देस्यां। या। सेठ जी ने कानां हूँ सुणीजबा लाग जाई पूरो। ए बराबर। और हाँ। थाको नाव सफल हो जाई। या। बेड़ा पार करसी, क्यों एक टाबर भी जलम जासी। या, या। और थाने बांझिया कोनी केवे आज के बाद में। वाह, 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 वाह। सेठानी तीन बातां सुण ली। या। नींद उड़ी जत्या ने क्यों दिख्यो कोनी। वाह, वाह। सेठानी सोच्यो, हाँ। क्यों सपनो है, आई जाए। हाँ, ये है। हाँ, सके। लेकिन सेठानी के कन्ने आखा भभूति आ। वाह, वाह। क्यों आपां सपना की बात मान लिया, लेकिन आखा भभूति तो मौजूदगी में है। हाँ। तो मौजूदगी में दिया है के? तो इको मतलब आपणो सपनो कोनी, दिखे की बात कोनी। वाह, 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 वाह। सेठ जी ने कहणो ठीक है। या। बाने भले ही खारी लागे, चाहे चोखी लागे। हाँ, तो कहो तो सरी आपां। सेठ जी आया। वाह, वाह। अर क्यों सेठ जी, हाँ। एक बात कहूँ सेठां। हाँ, नाराज मत हुजो। क्यों बोल। क्यों रात ने एक सपनो आयो। हाँ, तो रेवो तो इयां काई। सेठ जी पूरी कोनी सुणी, कियो तने तो सपना घणा ही ए, आवे। सपना घणा भावे तने। अजी सेठ जी। या। दो तीन बातां की है। हाँ। अर आखा भभूति देर गया है। आखा। जो बे कियो है भाई, आधा आधा खा लीजो। हाँ। और आधा आधा बांध लीजो। ए, डाया बुक्या के। सेठ जी कियो। हाँ। भाई खा लेस्यां। हाँ। लेकिन मने तो विश्वास तो है कोनी। हाँ, कम ही रियो है आजकल। कोनी विश्वास। भगवान द्वारकानाथ घट घट का जाणी। हाँ। बे सोच्यो के सेठ ने फायदो नहीं दिखास्यां के। हाँ। जब वो मानबा ही रह जैसी। ओ इकाले वही कर सकसी। तो आंधली बीरानी ने सूझबा लाग्यो। अरे, अरे। अर सुणबा लाग्यो साहूकार। या। नौवे महीने पुत्र होयो प्रमाण। सेठ जी ने तो 3 ही दिन के मायने बराबर सुणीजबा लागो। या। अर आगे हूँ सेठ जी कियो सेठाणी ने। हाँ। कियो सेठाणी, थारा आला का भभूति। हाँ, म्हारा असर करे दीखे आजकल। मन मान ले तू होळे सी बोले जकी पूरी सुणी जाए। हाँ, म्हारा कान रा मुंडा बचीड़ है। अब सेठाणी के तो, हाँ, पूरो दिखती। वाह, वाह। सेठाणी कियो, फायदो तो म्हारे ही है। म्हारे ही है, मने दिखे कुचामण वालो किल्लो आजकल। या। काई तन नाव बतायो और कसी जगह भगवान पूजीजे, बा बात बताए कियो मने। अरे। सेठाणी कियो, देखो, मन तो रामदेव रो बतायो है कि भाई थारे फायदो हो जावे, हाँ। तो रामदेव रे एक फेरी दे दीजे। तो सेठाणी के, जणा आपणे डील काई है? हाँ। चलो अब रामदेवरा की तैयारी करो। तो कियो, आपणे जत्ता भी धन दौलत पीसा टका है ने कन्ने, बाने ले आई अर बठूं रवाना हो जाओ कियो। हो जाओ रवाना। हाँ। ठीक है। बाबो करी बेड़ा पार। हाँ, ए माल खजाना बाण्यो भर लिया ऊँटी, मालवो खजाना भर लिया ऊँटी। ओ सुरती लगा ली हो देवराली कूट, म्हारो हेलो सांभळो राज म्हारी अरज, सांभळजो रामा पीर जी। आ भर्या माया का ऊँट बाण्यो हो गियो तियार, ओ भर्या माया का ऊँट बाण्यो हो गियो तियार। हाथ की हेली का, हे जड़ दिया किवाड़, म्हारो हेलो सांभळो राज म्हारी अरज। ओ हो जी, जी ओ जी। अरे। आहा, ओ के बाबा अजमल घर अवतार, नेतल का भरतार, बाई सुगणा बाई का बीर। हेलो सांभळो राज म्हारी अरज। सांभळियो रामा पीर वो हो जी। ए जी, जी, जी। बोलो अजमल घर अवतार की। जय हो। हाँ, तो भगवान की दया सूं केवे। हाँ। माल खजाना सेठ जी भर लिया ऊँट। ऊँट। सुरता लगा ली बे देवराली कूंट। हाँ। भरिया माया का ऊँट सेठ जी हो गया तैयार। तैयार। आपकी हेली का पछे जड़ दिया किवाड़। पूरो धन दौलत ले लियो। हाँ। और सेठ जी आपका बठूं रवाना हो गया। अरे। बस सेठ जी के जद टाबर कोनी होने, जद सेठ जी सोच्यो, हाँ। के आपणो धन दौलत पीसा टका लेर कुण खासी? अरे। जे हो तो आपणे कोई इयान को हुवे जको जी को कोई आगे पाछे नहीं हुवे, तो आपां बिने पाळ पोसर बड़ो कर ल्यां अर बिने संभाळा देवां कियो। हाँ। हाँ, चोखो रे, पीसा ने कोई ने ठिकाण दे द्यो। अब बुने तो भाई सेठ जी आ बिचारा। अरे एक बीं में गांव के मायने करमू नाम मिनख हो। वाह, वाह। जो बीघा की गत में कोई आगे पाछे हा कोनी। हाँ। बो ये सोचो के भाई कोई के टाबर नहीं हुए जो आपां राख ले तो चोखो रे। आपां राख ले तो चोखो और बच्चों का गया दो टाइम। दोन्यां को मेल बैठ गो। बो सेठ जी पाळ पोसर बड़ो करे अर बींका ब्याव सगाई कर दिया। वाह, वाह। कियो ले भाई करमा, मैं म्हारो फर्ज उतार दियो। हाँ भाई रे। दुख सुख में भाई तू मने साथ देवे, रोटी देवे, जाणे नहीं साथ देवी कोन दे जको भाई, मैं तो म्हाको बेटो कर मानां तने तो। वाह। बो करमू बठे ही रहतो, बींने ध्यान पड़ियो। वाह। कियो आज कियो सेठ जी है कोनी, अर गिया कठे? हाँ। तो बो करमू कांई आपकी मिणी ने बूझे। अर कांई पाछो जवाब देवे तो कांई बातां बणे। जय हो भगवान की जय। हाँ, केवे तो मीणी, सुण रे मीणा बात, ओ केवे तो मीणी। अरे, अरे। ओ मैं तो जावां आज ही सेठ जी की लार, म्हारो हेलो सांभळो राज म्हारी अर्जा। सांभळियो रामा पीर जी हो जी। हे जी भाई जी ओ। अरे। हाँ, केवे तो मीणी, सुणजे मीणा बात, केवे तो मीणी। सुणजे मीणा बात। ठाकुर देवराळो नाथ, म्हारो हेलो सांभळो राज म्हारी अर्जा। सांभळियो रामा। हेलो म्हारो सांभळो द्वारका नाथ बापजी, हेलो म्हारो सांभळो। द्वारका नाथ। ओ हुक्म कर बाबा आऊंला दरबार, म्हारो हेलो सांभळो राज म्हारी अर्जा। पहलो नाम भगवान कोई रियो। यान केवे, केवे मीणू सुण ले मीणी बात। अरे मैं जास्यां कियो बीं सेठ जी की लार। हाँ। सेठ जी कठे गया कियो आज? हाँ। हाँ, हेली तो पड़ी है घणी, बहुत फूट री, पण बालक ले गया। सेठ जी तो गया देखे कठे। कियो सेठ जी रामदेव रा गया है। अच्छा। करमू कियो कांई वे रामदेव रो? कियो जी महाराज के गया है कोई? हाँ, वो देवता जी है। शंकर राशि। थाने ध्यान है कि आजकल कियो थाकी कदर कठे है? हाँ। अब बा बात कोनी कियो, बात तो नहीं टाबर हो ने जणा ज्यादा बूझ ही थाकी। अरे। अब मान ल्यो, बियाण का ने बियाण की बात कह दे जणा कमी कांई बचे। अब बाकी मेहरबानी होगी कियो बाबा की। करमू कियो जणा म्हारी सुणे। हाँ। बा तरवार दे अठीने। बात है तो मने। मैं जाऊं सेठ जी की लार ही कियो। जय हो। पाछो कियो म्हारी बात सुणो। थाने जाणू कोनी बठे लारे। हाँ, या। केवे मीणी सुण ले मीणा बात। बात है। बाण्या के बस ठाकुर देवराळो नाथ है। जय हो बाबा। हाँ। कियो थांकाली आ होशियार की चलेली कोनी। आ कोनी चलेली। थाने ध्यान है ने, नहीं उबालो काम वो धणी करियो है। वो धणी करियो है भी के। वो बहुत मोटो है। मोटो धणी है। थांका था कोनी लागेला बठे। वो कसा के है वो। कर्मा का कोई दिनमान खराब हा। आ जाओ दिनमान। कोनी मानी वो। हाँ। कियो देवरा आलो नाथ तो कांई ठा कठे बैठो रेसी। हाँ। और मैं माया लियास्यूं। हाँ। के तो वो सोरे सांस दे दी। हाँ। अर नहीं कियो तरवार ले जाऊं तो इने काम में ले आई, ले। मान्यो कोनी। हाँ। तो कांई घर सूं रवाना हो जावे अर कांई वार्ता बणे। हाँ। ए खांदा ऊपर कामली, हाथ में तलवार बापजी, खांदा ऊपर कामली, हाथ में तलवार। हाँ, छोरड़ो है प्यारो, वो जावे लारूं लार म्हारो हेलो सांभळो राज, म्हारी अरज रामापीर जी, ए है जी, जी ओ जी। अरे। हाँ। ए खांदा ऊपर कामली, हाथ में हुको रे बापजी, खांदा ऊपर कामली। ए हाथ में हुको। वारी वारी। हो करम मीणू लार हूँ गो माया को भूखो, म्हारो हेलो सांभळो राज, म्हारी अरज रामापीर जी, ए हे जी। आहा, ओ के बाबा अजमल घर अवतार, धणी नेतल का भरतार, बाई पद्मत बाई को बीर, बाबा चढ़ो भगत की भीड़, म्हारो हेलो सांभळो राज, म्हारी अरज सांभळियो रामापीर। पहलो नाम भगवान कोई रियो। हाँ, तो यान कियो है, खांदा ऊपर कामली, अर हाथ में हुको, करमू मीणू लार उगो माया को भूखो। वो सोच्यो के है जको रिप्यो ही है। हाँ। और खांदा ऊपर कामली, खाख में तलवार, चोरड़ो त्यारो वो जावे लारूं लार। वाह। वो तो सेठ जी के खोजा पड़ गियो। मन में विचार करियो, सेठ जी जाता तो दिख रिया है, पण थोड़ो आंतरो है। तो कियो जंगल ही जंगल है, आपणे कहीं भागणो पड़ जाए। हाँ। लेकिन सेठ का आडा फिरणू आपणे। आडा फिरणू है। तो भगवान की दया सूं कांई सेठ जी का आडो फिरे, और कांई ऊंटा की मुरिया पकड़े, और कांई सेठ ने बतलावे, और कांई आगे की बातां बणे। जाडी जाडी जाड आई। बिख में उजाड़ बापजी, जाडी जाडी जाड आई। अरे, अरे। ओ दगो करियो रे चोरड़ो, जंगलिया मारग से डाल मारो एनो। सामळो राज भाई, सामळजो रामापीर जी। ओ हो हो जी, जी, जो जी। अरे, अरे। ओ जाडी जाडी जाड आई, कुमरा जाडा रे बापजी, जाडी जाडी जाड आई। ओ कुमरा जाडा। ओ सेठ जी पर दगो करियो, सूरजी आया आडा मारो एनो। सामळो राज मारी रंग, सामळजो रामापीर जी। ओ हो हो जी, जी। हाँ, डिमणी ले जा देवतो, हर भावड़ा डिमणी ले जा देवतो। हो धन माया चाहे सगळी ले जा, मत मारे भरतार मारो एनो। सामळो राज मारी अंदर, सामळजो रामा। ओ हो के बाबा अजमल करियो, राणी नेतल का भरतार, बाई पद्मत बाई का बीर, अब चढ़ो भगत की भीड़ मारो एनो, सामळो राज मारी अंदर, सामळजो रामापीर। पहलो नाम गुरु महाराज कोई रियो। यहाँ सीखियो है। केवे, कांधा ऊपर कामली, हाथ में हुको, करमू मिणु लार ऊगो, माया को भूखो। जय हो। जाडी जाडी जाड आई, बिख में उजाड़। आहा। दगो करियो बठे चोरड़ो, लिया बाने मारग सूं टाळ। वाह, वाह। तो आडो फिरगो। ऊंटा की मुरिया पकड़ी सेठ जी, जय श्री जी की। क्यों कर्मा? हाँ। जय श्री जी की। अब सेठ काई करियो, बी तरवार हूं डरे। हाँ, बस ठीक है। सेठ के काळजो माड़ो रिया करे। बाबा, बाबा। हाँ, बाण्यो माड़ो डरे। तो कांकड़ में बहुत डर लागे बाण्या ने। और दुकान पर नाद बणोड़ो रेवे। सेठाणी केवे के सेठ जी, बढ़िया ही बोलजो हूँ। हाँ, आराम। लेकिन मने क्यों बात दूसरी लागे। हाँ। क्यों तने कियां लागे? क्यों देखो, जाडी जाडी जाड आई जो बीं में बावां बोल्या हा मोर। मोरे। अरे क्यों तीन आवे जातरी, चौथो लागे वो करमू चोर। चोर बस। मने तो क्यों ईकी निजर चोर की सी लागे। हाँ, आओ, ठीक है। हेलो मारो सांभळो हिंदू पतराव। हाँ। हुक्म करे किशन दरबार का, पुरसेऊंला पांव। वाह, वाह। सेठ सी जावो, क्यों रामदेव रा जावां। हाँ। तो क्यों आगे ही गया की कोई तमू? आज ही जाओ। क्यों भाई आगे म्हे काते ही जावां, म्हाके कोई फायदो ही कोनी हो, म्हे जाणा ही कोनी आ। हाँ। रामदेव जी महाराज को चमत्कार। म्हे तो आज ही जा रिया। ए, पहली बार जा रिया है। क्यों थाने ठा कोनी कठे रामदेव रो। हाँ। थे मारे सागे चालो। सेठाणी घणो ही केवे जी सेठ जी धोखो लागे। हाँ। पण जावे नहीं तो बठे जंगल में बांकी मदद करे कुण? अरे। तो मतलब उल्टे रास्ते लेगो। हाँ। इयान के रास्ते लेगो जो जाडी जाडी जालियां नरी। हाँ। और बठे आदमी ने आदमी कोनी दिखे, हाथ ने हाथ कोनी दिखे, अंधेरो। बठे करमू ले जार क्यो सेठ जी, या तो थे ऊंट पर हूँ नीचा उतर जाओ। हाँ। या वो तरवार वाळो हाथ है ना, मने ऊंचो करनो पड़ेलो। हाँ। सेठ क्यो रे गड़बड़ कर दी। माटा, इयां थोड़ी क्रिया करे। अरे जाडी जाडी जाडाई, घूमरा जाडा। हाँ। सेठ जी पर दगो करियो जद सुरजी आया आडा। आडा। थोड़ो दिन रियो ने, जण बो घात विचार लियो। लियो। सेठ जी क्यो सेठाणी, अगर तू इण कोई लालच की बात करे, मने तो लागे वो धन को लोभी है। हाँ। सेठाणी कवे, टीमणू ले जा टेवटो, गळ को ले जा हार। अरे। धन माया चाहे सगळी ले जा करमा, पण मत म्हारे भरतार। हाँ। हे करमा, थारो धर्म को बाप है। तू माटा क्यो आई कोनी सोजी। मार बाकी कह दी, क्यो सेठ जी ने समझ्या करे। हाँ। अगर थारे धन की कमी है तो पूरो ले जा क्यो। वाह, वाह। करमू क्यो सेठाणी, अगर कोई दान पुण्य करनू है ना तन्ने, जो कोई ब्राह्मण स्यामी देखजे। हाँ। ए, मैं तो खरी कमाई को लेबाळो हूँ। अरे, अरे। हाँ, मैं स्यामी डाको थोड़ो हूँ कोई। तू दान की सी बात कर दी क्यो? सेठाणी क्यो तो खरी कमाई आई है की थारी? बोलो, बोलो। आई। क्यो देखो सेठाणी जी। हाँ। म्हारे धंधो है, म्हारी जात मीणा है। अरे। थाने बता दूं क्यो। और म्हारो खानदानी धंधो वही है क्यो। हाँ। चोरियां करनी, दाड़ा करना, और कोई का मतलब माथा काटना, गळा काटना, यही धंधा है म्हाका। अरे, अरे। अब सेठाणी की कुण सुणे बताओ बठे? हाँ। तो काई कुछ देर की बात बणे, अरे काई राम सबाई सुणे। बोलो अजमल घर अवतार की। चमत्कार ने नमस्कार करूं श्री अजमल घर अवतार। अरे। बेगा पधारो बाप जी, म्हारे हो घोड़े असवार। होय घोड़े सवार भगतों की जाज तिरावो। तिरावो, तिरावो। और आसरो सकल तजियो, अब म्हाने आसरो थारो। अरे वा सा। हाँ, जाडी जाडी जाडाई, घूमरा जाडा रे बाप जी, जाडी जाडी जाडाई। ओ सेठ जी को शीश करमू लियो जी उतार, म्हारो हेलो सांभळो राज, म्हारी अर्ज आय आंधळी बीराणी, ए करे है पुकार बाप जी, आंधळी बीराणी। ओ पुत्र दियो बाबा गोस लियो भरतार, म्हारो हेलो सांभळो राज, म्हारी अर्ज सांभळो रामा। ए हे जी, जियो जी। आंधळी बीराणी, बाबा करे है पुकार, आंधळी बीराणी करे पुकार। बोलो यशो धणी म्हारे लाल ना, के माया लिया हटाय, म्हारो लीलो सांभळो राज, म्हारी अर्ज सांभळजो रामा पीर जी। हे, हे जी, जी, हे। ओ हा ओ का बाबा अजमल घरी हो तार, राणी नेतल का भरतार, बाई पद्मत बाई खाबीर, मारो थारा भजन में सीर, मारो हेलो सांभळो राज, म्हारी अर्ज सांभळजो रामा पीर जी। पहलो नाम भगवान को रियो। हाँ, तो यान कियो है। हाँ। कुछ देर आगे चाल्या। अर करमू सोच्यो कि अब तो कोई कोनी, अठे आपां ही हां। हाँ, हाँ। अर यान को मौको फेर आवेलो ही कोनी। कोनी। जाडी जाडी जाड़ाई भीखम उजाड़। जाड़े। सेठ जी को शीश करमू दियो उतार। उतार। सेठाणी मन में विचार करियो कि अब ओ जाया हूँ ही कोई बात बणसी, बाकी तो अब आपां बराबरी करी के तो आपणो और उतार देलो। हाँ, हाँ। सेठाणी तो सांस ही खेंच की चुपचाप। अब मन के मायने भगवान ने याद करियो। आहा। के हे भगवान, करी तो जोरा। मान ले क्यों मैं दो ही दो या पहली। हाँ। तो बात करे म्हांका दिन तो तोड़ा आग। वाह, वाह। परचो दिखायो बाबा। हाँ। पण क्यों अबार की टेम के म्हाने हो जीवना घाटा में कर दिया। वाह, वाह। ज्यादा घाटा में कर दिया। सही है। आंधली बिराणी करे पुकार, पुत्र दियो तो तू कोस लियो भरतार। भरतार। मैं तो भाई दो का दो, पण बम ही घाटो। वाह, वाह। आंधली बिराणी करे पुकार, अस्यो धणी म्हारे लार ने फेर माया लिया जाए। जाए। अच्छा, मने वो भी विश्वास कोनी के तू धणी माड़ो है, नहीं उबाळो काम करियो है। हाँ, हाँ, जार करे बगरा जार कियो तू सपना में। अब कठे दियो तू? वो चोर तो काई करियो, ले माया अर चल्यो गियो। पण जाणो ही हो। सेठाणी इस पर एकली बैठी जको आपकी रोती जाए, राम को नाम लेती जाए कि बाबा तू जाणे थारो काम जाणे। म्हारो तो कियो गांव ही छुड़ा दियो, अर ई जगह ल्यार म्हारे में वो बीको पटक्यो है। हाँ। तो या तो म्हारो हेलो सुणे, हाँ। ने मत तो कियो थारो नाम ही को ल्यूं पछे। वाह, वाह। हाँ। भगवान रामदेव जी महाराज अब दाम कर लेता है। सही है। काई बेल चढ़े, ओहो। अर काई देखा वार्ता। भगवान की जय। हाँ। हे बाबू हरबू कंवर रामदेव मेवो मांगणो। चौपड़ रमे रुणीचा माय बापजी, बाबू हरबू कंवर रामदेव मेवो मांगणो। ओ सेठाणी की हेज सुणी, चौपड़ ने तो दीनी ऊंधी मार, म्हारो हेलो सांभळो राज, सांभळो रामा पीर की। ओ जी, जी, जी। हे पांडू। पांचू पीर बरोबर चढ़ गया। ओ घोड़े सवार, ओ पांचू पीर बरोबर चढ़ गया। ओ घोड़े सवार। एक ताजड़ो भयो विमान आयो झाड़ी के माय मारो हेलो, सांभळो राजधारी। हाँ भाई। अरे। हाँ, लीलो लीलो घोड़लो, हाथ में तो सेन, लीलो लीलो घोड़लो। हाथ में सेन। रामदेव जी बाबो। चढ़ गो सेठाणी की मेल मारो हेलो, सांभळो राजधारी, सांभळजो रामा पीर जी। हाँ, उठिए बीराणी, धड़ से माथो जोड़ी, उठिए बीराणी। धड़ से माथो जोड़ी। हाँ, गियोड़ी पूंजी ने बाबो लायो पाछी मोड़ मारो हेलो। सांभळजो रामा पीर जी। हेलो मारो सांभळो द्वारका का नाथ, हेलो मारो सांभळो। ओ हुक्म करे थारे आऊंला दरबार मारो हेलो, सांभळो राजधारी। सांभळजो रामा पीर जी। बोलो अजमल घरी अवतार की। तो कियो पाबू हरबू कंवर रामदेव मेवो मांगलियो चौपड़ रमा रुणिचा के माय। बी सेठाणी की अर्जी सुणी के जे चौपड़ ने दीनी ऊंधी मार। वाह, वाह। बी सेठाणी के सुरता लागी। हाँ। रामदेव जी महाराज एकदम सु खड़्या हुया। हाँ। तो भाई पाबूजी, हरबूजी, मेवाजी, मांगला जी के भगवान हो काई करो? हाँ, हाँ। कियो अब तो कियो है चौपड़ पाछा पाछा आ री खेला। खेला। क्यों? हाँ। कियो थाने ध्यान कोनी जातरी अटकगो कियो गेला में। वाह, वाह। संकट पड़ गयो जातरी में, हाला गेला में। करके माने कोन माने। तो रामदेव जी महाराज बन बे कियो, कियो महाराज थे आज ही कोन जा रिया हो तो। आहा। थे तो काई हार बाली टाइम आवे ने। जणा जाओ। जणा थे ओई बाईनो बनाओ। ओ बनाओ। के मारे तो जातरी अटकगा, कद कोई बाईनो बना लियो, कद कोई बाईनो बना लियो। हाँ। रामदेव जी महाराज कियो मने अति टाइम कोनी। हाँ। अगर तने विश्वास नहीं है, हाँ, तो मारी सागे बैठ जाओ। हाँ, सागे आ जा। कियो आ तो चाल ही। पांचू पीर बरोबर चढ़ गया। हर हो घोड़े सवार। सवार। एक ताजणो बायो लीला ने आयो झाड़ी के ताई। ताणे। हाँ, बठे ऊभा जाए। महाराज कुआर भी सेठ कन मारियोड़ो हो। हाँ, हाँ। जी टेम जगह आया, मन में विचार करियो रे कर्मा, थारा दिनमान खराब आएगा। जा कियो तने पहली मैं तने बतलाऊं कियो। तो काई महाराज कुआर भी कर्मा ने जाए बतलावे, अर काई वार्ता बने। बने। हाँ, ठेर जा रे छोरड़ा, कते कदूरा जाय, हो ठेर जा रे छोरड़ा। कते कदूरा जाय। बाबो लीलो लियो लाभ, हो पुत्री तो कहता रे बाबो। लीलो तो लियो लाभ। ओ मुखड़ा ऊपर रळ्यो दुसालो, बक बक हंसे महाराज, कुंवार मारो वेलो। ए हो जी, जियो जी। हाँ, दुनिया जगी देखबा ने, जीवतो छोड़्यो रे मारो हेलो। सांभळो राज मारी अर्ज, सांभळियो रामा पीर। ए हो जी, जी, ए। आओ के बाबा अजमल करियो पार, राणी नेतल का भरतार, बाई सुगणा बाई का बीर, मारो हेलो सांभळो राज मारी अर्ज। ओ जी, जी, ओ जी। पहलो नाम भगवान को रियो। ध्यान कियो है। श्री रामदेव जी महाराज भी कर्मा ने हेलो पाड़्यो लारूं। वाह, वाह। मतलब एकलो ही हो। हाँ। करमू मन में विचार करियो, मौज बण गई। अरे होले होले चाल। आराम चाल कियो। कियो आपणे झूठो ही बहम बांट दियो बा मीणी। हाँ। हूतो तो कियो आतो जो ई विचार में चाल रियो वो तो। अचानक पाछो आवाज आई। हाँ। कियो रे ठेर जा चोरड़ा, कतेक दूरा जाय। जाए। अरे जातरिया को माल बेटी का बाप कताक दिन खाए। खाए। जणा सोच्यो कियो आ आवाज है जणा तो कोई भीड़ चढ़ रही है। हाँ। पाछे निंगे करियो। हाँ। निंगे करियो तो रामदेव जी महाराज बिन हियाण को रूप दिखायो। हाँ। मतलब चार चौकड़ी को राजा जणी वो ही है। हाँ। मोर मुकुट सोना को, हाँ। हाथ में भालो सोना को, हाँ। हाथ में चटियो सोना को, हाँ। घोड़ा की लगाम के मायने किरोड़ू किरोड़ू रुपया का हीरा जड़्योड़ा, हाँ। पगा में मोचड़िया सोना रूपा की। वाह, वाह। करमो मन में विचार करियो रे, आपां तो रात में चोरी बाधी। बाधी। माया की खातर। हाँ, हाँ। माया हाथ आई भी कोनी। हाँ। माया तो एक ने कियो पूरी। माया रे के एक ने। पाछी हिम्मत करी। हाँ। कियो हाल बिगड़ गो कांई, इनके दे दो समाचार। इनको दो बात तो को। कियो घोड़ाला सवार आंगड़ा आगो मत आव, थारो घोड़ो लूला खोस, थारो भालो दूला तोड़, थारे थपेड़ मारूं दो ठाकर, आगो मत आवे। वाह, वाह। कियो जका का दिनमान हो जावे, जका मारूं बोल्या करे। आहा। जय हो बाबा। महाराज को आने ऐसी चाली। आहा। कियो रे कर्मा, धन्य थारी माता पिता ने, हाँ। जो तू मारे सु कोई बात तो करी है के? हाँ। तो महाराज कुंवर भी दया के मायने ज्यादा तो कोनी करियो। अरे कियो कर्मा, थारे सु बात करसूं कियो बे। वाह, वाह। कियो बोलो। हाँ। कियो थारे जियान का हूँ मिलायो गुरु महाराज। हाँ। पण कियो तू थारा मन की काल ले बे। हाँ। मन मारबो चावे कियो तू? हाँ। करमो कियो मारबो चावे कांई, मैं तने मार ही देस्यू कियो। हाँ। तो कियो कहूँ, कियो मार कन तीर है कियो। हाँ। अरे पहलो वार मन करवा दे ने, हाँ। तो थारा समाचार जाए कियो। हाँ, वाह। जे महाराज कुंवर कियो जा तू ही कर पहलो वार। हाँ। छूट है। कह भगवान की दया हूँ सेठ जी कनु तीर लेगो वो। हाँ। तो पूरा तीर चला दिया। तो तरवार बाकी री। महाराज कुंवर कियो कांई कर्मा? हाँ। कियो महाराज, तरवार है जकी बाकी है। वाह। मैं एक ही तीर में कांई ठा कत्ता ने मार दूं, पण क्यों आज तो कोई काम आया ही कोनी। आज तो कोई काम कोनी आया, कांटा कांई बात में ल्यायो घणा ही हो। तो क्यों तरवार ने तो गाढ़ी पकड़ सावळ चलाजे। ये तो गाढ़ी पकड़जे। अब तारकन क्यों, ओ ही तो शस्त्र है। हाँ। वो करमो कांई करियो, सुध मिलाई। हाँ। तरवार ने ये चलाई जो तरवार तो ऊपर ही उड़गी। अर बा मूठ मूठ रीढ़ नुगलियो। आहा। करमो सोच्यो रे, आदमी कोनी हो। वो आई गयो। वो आदमी कोनी है। बा मीणी केवे ने। वो आई गयो। के देवरालो नाथ। वो हो सके। अकरा बात भी की है। क्यों कांई करमा? हाँ। करमा ने पाछो जवाब ही कोनी उपड़ियो, क्यों म्हारी सुण तू अबे। वाह, वाह। थार कन हन तो कोई जवाब, हाँ। हन अब थारी चले। थारी क्यों कोनी चले अब? तो क्यों बोलो? क्यों थारो तो ओत गयो लो। हाँ। रामदेव जी नाम सुण्यो ने, जको है ओ। बी सेठ सेठाणी के वंश से मैं हूँ क्यों। हाँ। करमो क्यों बापजी मने ठा कोनी हो। हाँ, हाँ। इत्ता में महाराज कुंवर जय गुरु बालनाथ जी की करी, हाथ सामू ही करियो ने, हाँ। तो तन तन में कोढ ऊगी। हाँ। हाथा पगां हूँ लूलो पांगो गो। हाँ। और दोनों आंखें फूट गई। वाह, वाह। फूट गया। बाबा की जय। फोड़ दीनी आंख्यां, बाबो कर दियो कोढियो। कोढियो। दुनिया जग देख बाने जीवतो छोड़ियो। छोड़ियो। अत्तो विश्वास रियो, भाई वो जीवतो कोई आदमी है। पाछो जाबा लाग्यो ना महाराज कुंवर। हाँ, हाँ। जा करमो सोच्यो हेलो पाड़ ले ठीक रवे। हाँ, हाँ। हाल तो ज्यादा बिगड़ी कोनी कियो। हाँ, सुधार लिया। महाराज कुंवर ने हेलो लगायो, भगवान। हाँ। आप देवां का देव हो। हाँ। और कुछ संकट पड़े तो आप सुधारो करो, तो ताके बोलबारी करे आगलो। हाँ, हाँ। बी लालच में आर थे कयां का सुधारा करिया कियो, जो मैं भी क्यों एक बोलबारी बोल द्यूं। महाराज कुंवर क्यों जल्दी कर तू अबे। तो कांई करमो बोलबारी बोले और कांई वार्ता बणे। हाँ, केवे तो करमू, सुणो धजाबन बात, केवे तो करमू, सुणो धजाबन बात। आंख्यां माली खोल द्यो, कोढ माली झाड़, माया मारे राख द्यो तो दमड़ी पीसो छोड़ूं देवरे, ठेठ मारो इनो, रामलो राज मारी रामा पीर जी। ओ है जी। हो। आय उठिए बीराणी, धड़ सूं माथो जोड़ी, उठिए बीराणी। हाँ, गियोड़ी पूंजी ने बाबो लायो पाछी मोड़ मारो एनो। हाँ, कुकु गेरो गारो, भाटा की फजीती, कुकु गेरो गारो, भाटा की फजीती। ओ दातरी जीवायो, अब बारकिया के बीच मारो एनो। ओ जी, जी, जी। दलजी ने जीवायो। काई असनान बापजी दलजी ने जीवायो जी को। ओ दलजी ने जीवायो जी को चोटी को सेनान मारो। ओ सांभळो राज मारी अर्ज। आहा ओ के बाबा अजमल घरियो, राणी नेतल का भरतार, बाई सुगणा बाई का बीर मारो एलो, सांभळो राज मारी अर्ज। सांभळजो रामा पहलो नाम भगवान द्वारकानाथ कोई रियो। यहाँ सीखियो देखो। केवे करमू सुणो बापजी बात। बात है। थाके बोलबा री बोल दूं। आहा। थाके आयोड़ा की राख देस्यूं कियो मैं। हाँ। भगवान पैर ऐसी चाली रे करमा। तू बोल तो सरी हूँ। हाँ। क्यों देखो, बोलबा री बोले पहले तीन काम करना पड़े मारा। आहा। केवे करमू सुणो तो जाबन बात, एक तो मारी आंख्यां खोलनी पड़े। आहा। एक हमारे तन में कोढ़ हुयोड़ी है ने, आ झाड़ो। आ झाड़नी पड़े। हाँ। अब रेगी बात, बी सेठ जी ने मार में रिप्या ले हूं ना बोरो भरेड़ो। हाँ। चांदी सोना रे। हाँ। ए मैं राखूला। मारे रेवला से। मैं कोन दूं। महाराज कुआर की होगी तीन बात, अब करनू कांई। हाँ। ए जा थारी मानसूं और। और मांग ले। कियो अत्तो काम थे कर दियो ने। हाँ। तो आज तो कोनी, पण आज के 12 महीना हुसी ने, हाँ। जणा एक पीसो रामदेव रे पुगा देस्यूं, पक्की बात है। वाह, वाह। तो मारो जात भी आएगी। महाराज कुआर ने पोयर ऐसी चाली। पैर ऐसी आई, ऐसी अरे करमा, हाँ। थारे ज्यान का जातरी मारा आबो करे तो क्यों धूप ध्यान उबो करे। वाह, वाह। बहुत बहुत धन्यवाद है कियो। सुन ले बात, अगर करोड़ रुपया तू देवे, हाँ। तो थारी संसार में कोई आंखें नहीं खोल सके, हाँ। थारी कोई कोढ़ नहीं झाड़ सके, हाँ। तन कोई तैयार नहीं कर सके। वाह, वाह। थारी सुणे ही कोनी कोई और। इतनी बात कही। हाँ। महाराज कुआर कियो जातो करतो एक बात कह जाऊं। हाँ। अगर तन जीवे जते अंजळ चाहीजे ने, हाँ। तो ई रुणिचा का गेला में जातरी आवेला, हाँ। बाऊं जय बाबा की करजे। हाँ। बस राली। जय बाबा की करेलो ने, हाँ। तो तन भूखा कोनी मरबा देला। भूखा कोनी राखेला। पाणी रोटी मिल जाई। भले ही खुद भूखा रह जाएला, पण मारा नाम पर तन अंजळ मिल जाएलो। महाराज कुआर तो बठूं अलोप हो गया। हाँ। करमू मन में विचार करो रे, अपन तो बा मीणी केवे जियां ही होगी। तो महाराज कुआर जाय सेठाणी ने बतलावे। आहा। उठ बीराणी धड़ से माथो जोड़, गियोड़ी पूंजी ने बाबो ल्यायो पाछी मोड़। मोड़। महाराज कुआर सब समझा दिया बीका। गहणा डाणा न रिप्या न पीसा न कियो ले। ए याग थारा। संभाल लो भाई, सब। लेकिन एक काम कर, पैसा तो और हो जाए। हाँ। पण कियो बार घड़ी पुळ है, हाँ। कृपा गुरु महाराज की थारा सेठ ने जीवदान देस्यूं। हाँ। महाराज कुआर इतनी बात कहता ही सेठाणी के जच्ची कोनी बात। हाँ। हे महाराज, कत्ती देर माथो कट्या नु गो। हाँ। और थे कह रहा हो, कियो सेठाणी जल्दी कर। हाँ। तू जल्दी कर, फुर्ती कर। हाँ, हाँ। बातां मत बनाई। हाँ। सेठाणी ने विश्वास आयोड़ो। हाँ। कूं गेरो गारो भाटा की पचीत। पचीत। जातरी जीवायो बाबो मारे गया के बीच। बीच। वो शीश कटेड़ो पड़्यो हाथ रे। हाँ। सेठाणी बिन सारे करबा लागी। हाँ। महाराज कुआर घोड़ा पर चढ़िया, दे चटिया को सारो। हाँ। और अम्मी को छांटो दे। हाँ। अर गुरु महाराज की दया सूं बिन सरजीवत कर दियो। दियो। सेठ जी हरिओम करता ही बैठा हुआ। हाँ। कियो सेठाणी, नींद तो बढ़िया आई। वाह, वाह। कियो नींद कांई आई है तो बाबो हुवे न कोई थांका सांस पाछा ल्यावे। नहीं वो थांकाळो कियो वो लाडलो बेटो वा दी थाने तो नींद। महाराज कुंवार कियो, सेठाणी, अब थोड़ो ही रुकूंला। हाँ। सेठ जी कांई माथा के ऊपर हाथ फेरियो ने, हाँ। जब आ चोटी अठे दाब दी। नीचे। कियो सेठाणी, आ चोटी अठे कियां दबगी? हाँ। कियो तो महाराज को हाथ जोड़ियो माथो, मैं कांई करूं? हाँ, हाँ। महाराज कुंवार कियो, मैं तने पहली कियो भाई सीधो जोड़जे। हाँ। दूसरी बात, आ निशान है म्हारो, तने जिवायो जिको। थारा परिवार में, हाँ, आ चोटी अठे ई रेवेली। हाँ, हाँ। थाने याद रेतो लेवेलो भाई, इने जिवायोड़ो है। वाह, वाह। तो ए लो म्हारो सांवळो हिंदूपत राव, हुकम करे किशन दरबार का, पुरस्यूंला पांव। आवे। तो कांई सेठ जी ने दो बात केवे, हाँ, और कांई सेठ सुणे, तो कांई आगे की वार्ता बणे। अबार केवूं देखो। आ केवे तेजाबन, सुणजो सेठां बात, ओ केवे तेजाबन। हाँ, बिणजी कर बोल छोड़ द्यो, नाम अलख को तंदूरो बजाय म्हारो, ए लो सांभळो राज म्हारी। ओ जी। ओ साल 53 आळी भादवा को मेळो, साल 53 आळी भादवा को मेळो। ओ गाम बीको नाम है, वो है मेवाड़ म्हारो, ए लो सांभळो राज। ओ जी, जी, ओ जी। ओ हो के बाबा अजमल करियो, राणी नेतल का भरता, बाई सुगणा बाई का भी, बाबा चंदो भगत की भीड़ म्हारो, ए लो सांभळो राज म्हारी रामा पीर जी। ओ जी, जी, जी। पहलो नाम भगवान को रियो, बैठी सभा जुगा जुग जीवो। जीवो। इयान कियो है? हाँ जी। कियो देखो सेठ जी, थांकी यात्रा मान ली। वाह, वाह। और अब थे जा सको। सेठ जी कियो, महाराज, म्हारे रुणिचो देखबा की इच्छा है। वाह, वाह। मैं घर सूं आयो, म्हारे में जो लिखियोड़ी जकी होगी। हाँ। आप बेड़ा पार कर आओ, पण मने रामदेव रे तो क्यूं जाबा द्यो। जाबा द्यो। सेठ जी, हाँ। 2-4 मिनट आंख्यां मीचर भगवान को ध्यान लगाओ, हाँ, थांकी पूर्ति करूं कियो। वाह, वाह। सेठ जी ध्यान लगायो। हाँ। सेठ जी ने आंख्यां मीचतां ही समाधि का दर्शन हुया, हाँ। राम सागर का दर्शन हुया, जात्रियां का दर्शन हुया, मेला का दर्शन हुया, हाँ। डाली बाई जी को मंदिर दिख्यो, हाँ। सारी रचना रुणिचा की दीख गई। गई। पाछी आंख्यां खुली, कियो कांई सेठ जी, कोई सपनो आयो? आयो। कियो दिख्या महाराज, रामदेव रो दिख्यो। हाँ। तो कियो जाओ, ओ ई रचना रामदेव रा की है, थे जाय ल्यो आपके गांव। पण एक बात सुणज्यो, हाँ। थांको काम चले ने, जब तो लेण देण करता रहीज्यो, बिजनेस, बाकी ज्यादा मत करज्यो ने। ज्यादा बेटा भेळा मत करज्यो। दूसरी बात, थांके संसार में कोई चोर डाकू कदे ही कोनी लागेला। मैं थांके बेल दूं। लेकिन एक काम करनो पड़सी थाने। अरे। दूज दसवें को दिन हुवे ने, हाँ। जणा एक बीणो राख्या करो, पांच भजन क्यों बाबा का कर्या करो। बाबा को बीणो बजाया करो। जते भजन चालता रेवाला ने, तो सारी सुमत कुमत क्यों बणी रेवेली। सारी सुमत बढ़िया मिल। साल 53 की बाद वालो मनु, गांव नाननगढ़, रेबो मेवाड़। मेवाड़। हेलो मारो सांभळो हिंदूपत राव, हुकम करे किशन दरबार का पुरुष उला पाव। जय हो। श्री बाबा रामदेव जी को परचो आपने सुणायो, गलती में सुधार करजो। बोलो अजमल घर अवतार की जय हो। बोल जगदम्बा भवानी की। पवन सुत हनुमान जी महाराज की। रामचंद्र भगवान की। उमापति महादेव की। अपने अपने इष्ट भगवान की।